देख रे, कृष्ण पुराण बोलालो, वा। वा रे वा, वा। वा रे मारो पंडित शेर। ए धनगरेर पुलारो। कतराई समजाव तो समजेनी ना रे तू। अरे वा, कळेनी। हा? हा। कत जरासंधेन। शाबास। जरासंधेन मार नाको। अरे वा। कंसेती लढाई मार लिदो। हा। हो। हा। नरकासुरेन जान छोडा लायो। शाबास। अन साळीन होटो लान सालान मेलरो। शाबास। शेर मारी आयो। अरे वा, 10। अन होटो लान सालान मेलरो। अरे वा। म काई केतो, आंघोळो पडन पहिला पडो जोणे सूर कच क्यों मुझे? शाबास। उत्तमा मरण डगरगी। मरण डगरगी। अब दुसरा। नानक्या सो बाळा चाळा करेन लगो। अरे वा। आंघोळेर माई रमेन लगो। हा। आओ से गोळे आणि हांडी फोडेन लगो। अरे वा। एक दाड वाडी वन भांद नाकी। शाबास। भांदे भांदेर माई बदला कम पडगे। शाबास। भांदे भांदे बदला कम पडगे जना। आंघोळो वेन आये तो कुणसो सूर क्यों मा? अरे वा, अरे वा। हा? हा। मेरे हा। भजन बोलरो तो। भजन। म बुक दे मेलो तो छोरान। हा। मंगाईन मेलो तो नसा वे जाणो आज। शाबास। की भजन कतेती कत जारो। अरे गबरू। नसा वेणो वेणो। हा। नहीं तो ई माटी अरे वा। सारी देशेन येंडो कर। शाबास। मार लेन देखणो एक। हा। नहीं तो येर लेन दोईर मुकलो। हा। काई एकाएकी जरासंधेन मारच। शाबास। आओ, नरकासुरेन मारोच। काई मा आंघोळ वेन आजेन मारोच। पहिला वो मारोच। अरे वा। म बोलू जको लाईन भी बताऊं छु। हा। अन वो मैं धरतीर भी बताऊं छु। शाबास। से बताऊं छु, नसा पहिला चाय म्हणा। सेन छोडन लाजे कोणी भी बताऊं। आओ। हा। निरे, ए। फोडो काई हे छोरी हांडी ना फोडो। तीन वेळा भांदी याडी ओन। का? सारी देशेर गवळ्यारी आणि केलगी याडी, तारो छोरा काई चाळका करच हे, काई हांडी फोडरोच, काई सतारोच केलागो। कती ऊपर भांदा मट्टी हांडी फोड नाकच केलागो। कती हिंडा जब फोड नाकच केलागो के तीन वेळा बदला दी भांदी तोई बदला कम पडगो। अरे वा। काई चाळाच केलागो, काई रोजम कळाच के। ए याडी केलागो, तारो छोरा धूळ खारोच के कोण? ओर बाजू वेते जना छिचा पर मुंडो फाडरे धूळ खारोच काई देखा करन। मुंडो फळे ये सुद्धा, तो सारी ब्रह्मांड दिखायेन लगो, ब्रह्मांड। अरे वा, वा, वा। ब्रह्मांड दिखाय साथी के छ। ए बेटा, यू काई भगवान रो कळा चलो गो, याडी परेशान वेगी छ। से गवळ्यानी केरी तारो छोरा घणो नखराळो देख के। जना पछ भगवान कुण वरता मुड़ के कोणी। अये नोरो बड़ा यारो भाई होता। सामळो रे अजय पण, भिया। आज हमार सणोर चांडे दिया है, तो हमार भीमभिया के जोड़ो, वही आतो साणो माणक्या। शाबास। ए, रेडी, एवढी आन वेस पण एक वात पूछेर छ। खरो अगर अंशाळीरो भजन बोले, कृष्ण अवतारेर माई जरासंधेन अगर मार नाकोच के पण येरो गुलामी जाऊ छु। मारे गबरू। येरो गुलाम। कृष्ण अवतारेम कोनी रे, महाभारतेर माई पांडु राजार पुण्यतिथि करेर व्यक्ती उदा जरासंधेन मारो छे, ए गांडू भजन बोले छे, नालायक। अरे वा। ए बेवकूफ। ऐ। मारी। बाबू, म पहिला बात फैसला मोटनाळी मला लढाई वेजाव कनी पहिला नसाब करण जो खरो होता। हा, आज बेसरा नसाब सा डब्बा बी फुटो देले ना रो। हा, ये डब्बा फुटो देले। हेमो, हा। ए कचला मंगा भा मना काम चोटी होता है चमन। घर कच्चा कोंडी मार वर बुकला तू पहिला। मार बुकले को छोरा वर बुलाला पहिला, हा। मार पडत। का केरो छु? जना पछ भगवान आंगोळेर नाई वरण। कुण वातावरण कच कोनी, आकाशेर माई लेन वडगो। अरे बाप भगवान करागो, छोरान लेगो, छोरान लेगो, अब काई करिया? हटे, घबरागो सारी गोकुळ नगर। मार बुकली जरा उका सोगोच। हानू छेनी, निजवानी बताणो पडस नी लोकुन। जरासंध मार नाके रे बापू, कत ढूंढा मोना बा। हाँ। मन चाहे दे, पूजा करू। तमार तांडेर माई लोक मती सांभळ करी, पण येर खोक रहू नी मामा। ये काय की जरासंधेन काय गयो? का हम सुधो केदा नी का, हमने मालूम छे भाई के। आय नी केन केदो नी, हाँ, काय मुंडेन खर्चा गिर्चा लागच का, 20 रुपया काई लागे नी। लागच काय करी? ये कटड़ो जाजू बट काई छे नी बात। अरे काय मुंडे राजू बकेरो? अरे कुछ आलच हेमा भैया। हाँ। मा केरो तू रे, मार धरती वीर बताऊं छु केरो तू नी। शाबाश, शाबाश। मा खरोखर बताऊं छु। हाँ, पहले जना पछ वता आकाशेर माई वातावरण वरगो उंधारी तो मार नाकच केन केरे, पण भगवान, अरे। असो बलंडिया वान रूप लीधो। हाँ। ये तारी वर ताप कोनी ताळो जना धरती पर आन पड़गो। शाबाश। धरती पर पड़े साथी। अरे करागो, ई काई बाळाच करागो। हाँ। नंद महाराज खुश वेगो। साथी याडी अजी पाळी दीवाना, पाळेर माई अजी गोदे माई लेन दूध परायन लगी। मारो बेटा घणो बलंडिया वान छ के, याडी सारी तांडेर माई चक्कर मारे लगी। एवढा बेटा मारो जन्म आयच करागो, खुश वेगे दोई जणा। खुश वेतानी मालम छेनी की मारोज बेटा केरे, पण मालम छेनी की केरो देवकीरो आणि वासुदेवेरो पुत्र छ करन। केना मालम पड़ेवाळ छ। जना पछ भगवान केलागो, ये पुत्र तो तारो घणो मोटो बलंडिया वानी वाळो छ के। वत रमेन लगो अजी, वत अजी कचेर मालम पड़गी तो सेन मार नाकोच के ना। अब केन मेलो? बकासुरेन मेले लागो। बकासुर कुण वेतो मालम छ? बकासुर कजो को, ये भगवान कृष्ण तान के असो 7 वर्ष रो वेतो ना, गेर काई केले ते गावडी चरावाळ वो वेते, आणि ये गेरडा चराय सोपे ते खाली। केकडा चरातो हिंडनो, आणि तांडेर माई तुम केलागो येर ओपणी लेलो के सात आपणे केकडा चराय लगे उंदाळ बकासुर, नानक्या से गेरडा रो रूप ले, येरे डाळे माई धरसगो। धरस्या साथी कृष्णा देखली तो बकासुरेना। जरा बकासुरेन मारन फेक नाको तो वत कुण अजी? शाबाश। नजरा धैसा पेला वेळो। एक तू काई कालिया नाग केरो सीधे रे। हाँ। अजय को कुणसो वेतो। आओ, वत्सासुर केला, एक सापेरो रूप लेन दरियार माई पड़ो, दरियार माई। पहिला पुतना। पुतनान मार नाको, तृणावर्तेन मार नाको। बकासुर। बकासुरेन मार नाको, अब कुणारो चार वेगे बुक्काडे तो भी ये लेने ती लागते। लागते जाऊ दे, वत्सासुर कसो, सापेरो रूप लेन दरियाम पड़ो, भगवान माई धरसियो तो गलू केन पड़ो। हाँ। अब ये धरसिये तो गलू केन पड़ो। उंदार साथी छिजापर माई तो ये पण कृष्णा के, पण कृष्णा नायर वाट देखो। ये भाई हम छोड़ते जा रहे चाजी, कंसेन कुण केरोज खबर कुमालम पड़ी, तू केवड़तो जा। हाँ, जना पछ, हाँ। सापेरो रूप ले। सांभळो। लढाई वेगीच केली ये पत्रे छ, खरे केरो तो ज्ञान तमार हाते मन दुखे जावते। दुखे जावते। अजी एक बात काई केच, आता तो घणो खर्चा आहे, आता तो घणो खतरा वेगो छ, पके लागो आपण गोकुळे रेर छे। आता ती से सारी तांडो खाली करो, आता ती आपण कत जायचं के भगवान नंदपाल गजोळी कत लेगो? लेदारो वृंदावने। नंदपाल वतेती कत लेगो रे? नंदपाल गजोळी केरो, नंदेरो भाई वेतो नंदपाल, चालो केर गोकुळेन लेगो। से बाई वळे गाडी बेसार लीधो, सारी गामे वाळे गावडी आंगले ताणी। अरे वा। दूर से वेते, यदुवंशे वाळे वेते के, वतेती गावडी ले न कत वृंदावनेन जारे। वृंदावनेर माई तांडो ढाळ नाके, वत मंडगे उंधाड़, ई कुण, वत तुझो सापेर पडो तो साथी माई वेते कृष्णा भार वेतो येर वाट देखरो तो, शाबास। ये कन्ना आयन येन कन्ना गलू के। अरे वा, अरे वा। हा बरे। हा, हा। बंसी बार बार बोले वृंदावने। बंसी बार बार बोल वृंदावने माई। जना साथी भाई माईचा बचाव केर बसायन गयो। कृष्णान पुंडो घालेन जपगो उंधाड़ कते निकळो। ओरे माते माईन भार निकळगो जना ओरो प्राण वळगो। तो आखीर डोळा फेर लीधो। अरे हेटन। मरगो जना कोण? बकासुर मरगो रे। अबे कुणसो सुर आये वाळो छ? शाबास, शाबास। आओ। हा। अब आगा सुर। जना पछ भगवान कुणसो आगासुर आयो, आगासुर कसेरो रूप ले मेलो तो? गोवर्धन पर्वत वेतो आगासुर, कसेरो रूप ले मेलो तो रे? अबे, कतरा राक्षस मर गया, भले के। पाच रे, पाचेन मारो छु रे। शाबास। कत्ता, कालकूट नदी रे कना, गदारो रूप लेन कुण बेटो छ? आगासुर बेटो छ कलागो, येन मार केरो, येन मार। कुण के, साथी भळन के कृष्णा तार माई दम छ काई, बळीराम एम दम छ देखा कलागो। दोई भाई कृष्णा मारतो जारो छी, बळीराम कलागो, नदीर पर कलागो, गदारो रूप लेन आगासुर बेटो छ, ओन मारे आय तो तोर भादर के माचे के शर्ती बांधी दे माई दे। अरे वा, अरे वा। जना कछ, आओ, ओन बळीराम मारे वरदा। भगवान कछ। बोल चालू। मला भगवान बळीराम मारण मारणा कोच कतरा पाच वेगे दे। जना प्रभु सोचत छ, की कृष्णा मा एवढी ताकद छ काई? की कृष्णा मा एवढी ताकद छ काई? ते काय ते? और जना पछ ब्रह्म काई करो छ? वो से बछड़ान आणि वो चंद्रावर भाई पडाले ते जन काई कर दो, कृष्णा एकलो रेगो, ब्रह्म चोरी करले जारो छ। अब वो कु धोंडरे वाळ छ। अरे वा रे पटे। काळे माईर कुटी वर तमा। अशी जागा तो भगवाने धोक दिने सेवालाल, भगवान हानुच देतो रे खाली जाता। वेगळी सांजवा केरेणो। हा। हा, येर में आधो रात कटगी। हा। आधो रात बारी बोले डगरगी। डगरगी रे। हे दारू बेचा। काय बोला बोला तुम्हा? हा, चालेल, चालेल, चालेल। हे दारू कसं आहे? काही देना। जना पछ ब्रह्मा, म्हणून चोरी। श्राप काई मळेवाळ छ, ब्रह्मेन श्राप। जना कच, काई केला? माया रूपेती आयो देव, चोरी कीदो तो बारे। सगळा छे भगवान कृष्णान घोर पडगो, कुण लेगो करागो। का तो ब्रह्मा केरो एर ताकत देखू के चोरी कर लीदो। अब कुण लेगो काई करू के? कृष्णान रे घोर पडगो। हमार तांडेवाळा आचे के हम भी चलती बोल रे गाव का न बोलनो। एकदम प्यारेती भजन जारो छ, एकदम देवेर मेर माई जारो छ। देखा कते लगू जावो छ, कते लगा मनक्या जावो छ देखा। जरा पण ब्रह्मेन मालम पडगी, ई घणो मोटो शक्तिवान छ काई के चोरी करेन तो भाऊ लाडकी। कृष्णेन घोर पडगो का, ये सरी बदला तयार करच काई के। जरा विष्णु रो अवतार करतो ई, माया रूपेती कीदो तयार। जरा आपण भगवान कृष्ण बणाए काई के विष्णु रूप बणा लीदो, ओर सरीक बछड़ा, ओर सरीक छुट्यापर बणा लीदो, सांझ घरे लेगो तो याडी ओ वाट देखती बेटी, हमार बेटा कना आवच। जार उबर गे, उबरे साथी, दूध पराई रे सही बेटाना। नाती आपण कद जाणो? जरासंध। जरासंध तो एर माई आईनी, महाभारतेर माई आवते। मार नाका ओन बी। हाव, काही ओन बी मार नाका। हा, हा। पण एर नाती पाच सूर आयवाळ छ, वो कुणसे कुणसे। शाबास, शाबास। एनोर कुकु माराच, कुणसे रूपेर माई माराच। हा, हा। एनोर माराच। हाव, कोनी काय? एक कृष्ण। आग नरकासुरेन जातानी से बंदी बणा मेली जोणी 16,100 नारी लावच। से पतीन देन जावच, पती के चाहिए तो तू छोड़ा लाई चिकलागो। आजे ती। आजे चिकलागो, इनो हमार घरे माई रकाळा नी, हमार हमज रकाळा तकेन होणार भगवान कृष्ण पती मानले करी तो। अरे वा, वा। हाव कोनी? येते लगा जायचे, पहिला मार पाच, अब रेगे जे मार छ, अन भगवान ब्रह्मेन काही श्राप छ। ये मार हुकेम जावो तो, निजवाजी अम्बला बताऊं तो, छोरा उठाला, म जते लगा बोलूं तो, अगर शब्द गलत हो, तो मला दोबारा के तो मान लो तो, बराती बुके ती बुलाऊं तो, और मैं कहीं जाए, मैं बोलूं तो बड़ी बात, अगर लबाड़ी नहीं, तो लबाड़ी नहीं। बोल सेवालाल।